भारतीय जनता पार्टी के बड़े नेता मन सकलाए हवे दिल्ली म, करत हवे बैठका। काबर कि ये दारी नवा मुख्यमंत्री कोन बनही, येकर करत हवे विचार मंथन। देखव हमर खास रिपोर्ट। छत्तीसगढ़ समेत मध्य प्रदेश और राजस्थान में भाजपा ह तीनों मुख्यमंत्री के नाम बर लगातार काली ले आज तक के बैठक करत हे। ये बैठक में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह और भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा समेत तीनों राज्य के भाजपा प्रभारी मन आपस में चर्चा करत हे। उहें, मुख्यमंत्री पद के जो संभावित दावेदार मन हवय, ओमन मन संग चर्चा करे जात हे। एखर बाद संसद के सत्र ला देखत जल्दी ही केंद्रीय पर्यवेक्षक मन अपन-अपन राज्य म जाके उहां के मुख्यमंत्री के नाम ला तय करही और विधायक दल के बैठक म मुख्यमंत्री के घोषणा करही। छत्तीसगढ़ के विषय म बताए जात हे कि ए दरी कोनो नवा चेहरा ला मुख्यमंत्री बनाए के संभावना दिखत हे। एमा सबले आगू सरगुजा क्षेत्र के आदिवासी महिला नेता रेणुका सिंह अउ प्रदेश भाजपा अध्यक्ष अउ बिलासपुर के सांसद अरुण साव के नाम चलत हे। हालांकि एखर अलावा भी कोनो नवा नाम के ऊपर मुहर लग सकत हे। अइसने मध्य प्रदेश अउ राजस्थान म घलो नवा चेहरा ल मुख्यमंत्री बनाए के संकेत मिलत हे। ये तीनों राज्य म नवा मुख्यमंत्री के नाम के घोषणा आज देर रात या काली बिहनिया होए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।